हनं च किम् प्रकृतिर्विषयादिविकृतते नरसमाकथम् तस्मेदमहयादेव कस्य हेतुरपराहत हरते सनत्कुमारमद्भागवतुर्ब्रह्मान् ब्रह्माभिरुक्तमान् लब्धा ज्ञानं सविज्ञानं राजऋषिकां गतिं गतः यच्छन्नादपि कृष्णस्य भगवान् भागवतर्प्रभुः श्रव्यसु श्रवसम पुण्यं पूर्वदेह कथाश्रयं भक्तया मेनुरक्ताय तव न तव चादोक्षदस्य च भक्तरमर्हसि यद्यारदैन्यरूपेण गामिनाम् सुतो वाचः चोदितो विदुरेणैव हर वासुदेव कथा प्रतिः प्रशस्यातं प्रीतमनः मैत्रेय प्रत्यभाषत मैत्र्यो वाचः ईधाविषिक्त पृथिरंग विप्रै रामन्त्रितो जनतायास्पालः प्रजानिरण्यरचित प्रेष्ठयेत् श्रोतारमदेहापतिमभ्यवोचन् वयं रजस्यं नजरिताभितप्तः नेथाग्निना कोटरतेन वृक्षः तोमाद्ययाता शरणं शरण्यम् एषादितुर्व्यक्तिकरप्रतीर्णः तण्डुर्भवानी हतयात हि नवीनं क्षुधार्तितानं नरदेवदेवः यावन्यनक्षामहवल्जितरजः वार्तर्पतिस्तं किल लोकपालः मैत्रोवाचः पृथुर्प्रदानं करणं निशम्य परिदेवितं दीर्घं दग्धुर्कुरु श्रेष्ठर्निर्मितं शोभपद्यतः इति वसितर्बुद्ध्या प्रगृहीतर्नरशासनः सदन्तिर्वेशिखमर्भूम्निर्कुरुद्धशिरपुरः मुक्तिर्नैव पश्येतर्वशिरशास्त्रसंशयान् सर्वैर्सूर्याभावाख्यहरतन्मुक्तिर्धापितं परः गोकर्णस्तन्धर्मचक्रिः सूर्यवेगेन वैततः तभ्यमनपरजगत्साक्षेण बुद्धिर्मुक्तिः तत्सूत्रादूतर सूर्यं स्फुटिर्विद्यहारभवाशतः श्रीमद्भागवतं मुक्तिः सप्ताह वाचनं कुरुः इतर सूर्यपतन सर्वधर्मरूपं तविस्तृतं सर्वभुवन प्रयत्नेतर्कर्तव्यं सुकरं तितः गोकर्णनिश्चयं कृत्वा वाचार्यं प्रविरततः शास्त्रं शरणमार्ताया देशर्ग्राम्ना मञ्जसायुः षडरम्नदनवृद्धमन्दासरतेऽपि पापैक्षयादिवहि समाजन्तर्महाजास्तु हरिदेवकीर्यकारकः तदिरवासर समस्ताय गोकर्ण कथयद्गतहां प्रेतर्विगजाया सरस्थानं पश्यन्ति तदतः सग्राग्रान्थिर्युतं तत्र हरपश्चित् चाग्रानमभक्षितम् तन्मूलाधिपताद्विश्वास सर्वणमतितुर्जः मारुतिं स्थितं करतहोरमसक्तोरसुभं समाविशदे वैष्णवं ब्राह्मणं मुख्यं श्रोतारं परिक्षताम् उत्तरमन्त्रपरारोह कन्यामासरसिमुनिपः सोमराजर्येवरदत्तं तिरधर्मोडपैमिरेः दिव्यस्तस्याहं क्षमावक्षेद प्रतीका सर्वं किलः यस्या प्रजाविसर्गेण लोकापूतिताश्रयः यथा ससर्ज भूतानि दक्षुर्दुहितवत्सलः रेतसारमनसा चैव तन्ममावहितः शृणुः मना बहिरसा सृजत पूर्वहं प्रजापतिर्मा प्रजः देवासुरर्मनुष्यादिन्नवस्थलजलौकशः तमा प्रेहि तमालोक्य प्रजा सर्गं प्रजापतिः बिन्दापादानुपभ्रज्यः शोचर्यादुष्करं तपः तत्रागामर्षणं नाम तीर्थं पापहरं परम् उपपृश्यानुवज्रवसनं तपशातोर्यसद्वरिः अतो सीतां सुहृद्वम्न सुगृहद्धर भगवान् तरमदोक्षजः तुभ्यं तदा विदस्यामि कस्यातश्चर्यतो हरिः कथं परीक्षितं राज्ञं थापितोर्या सुचिरकली राजा परीक्षितलाई पनि कली लागेको थियो राजा परीक्षितलाई कली लाग्नाले गर्दा यति दुःख पाउनुभयो अहिले तिमीलाई पनि कली लाग्यो कलीलाई नाश गर्ने उपाय त के त यदि पृष्ठा त्वया बाले प्रेमतं श्रवणं कुरु सर्वभक्ष्यामि भद्रन्ते कस्मलन्ते गमिष्यति कस्मल नाश गर्न सक्ने उपाय एउटा के छ हरिको भजन गंगाजीको मध्य भागमा पुग्दा धेरै सकस्मो महाराज गर्भमा रहेको बच्चा त्यही गंगाजी भित्रै नै पैदा भयो बल्ल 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 पारितरी आफ्नो गर्भमा रहेको बच्चा छैन लग्यो गंगाजीले बगाउँदै बगाउँदै एकदम तलसम्म पुर्यायो के गरौँ खै अब जान सक्ने उपाय होइन पारितरिन केही बेर शोक गरिन् शोक कति बेरको हुन्छ
केही क्षणको त हो नि, एकछिन सुकर नि यस्तै हो भने चित्त बुझाइनु नि बाटो लाग्छ। यता चाहिँ गङ्गाजीले त्यही बा मृगको बच्चा बगाउँदै लाँदा अलि तल पुर्यायो हरिहर क्षेत्रमा। भरतजी जानु स्नान कर्म गरेर अब तर्पण गर्छु भनेर आँखा बन्द गरेर एक अन्जुली पानी हातमा उठाउन खोज्दा मृगको बच्चा गयो महाराज राजा भरतको हातमा पर्यो। जुरुको उचाल्दा के भयो? गरौँ भयो। अघि पछि त यस्तो गरम हुँदैन थियो, आज त पानी के भयो गरी झट्ट आँखा खेल्नु खोल्नुहुन्छ त। सानो एउटा मृगको बच्चा देख्नुभयो। उहाँको मनमा कता कता मेरो हरि भन्ने नि यही रहेछ, मेरो राम भन्ने यति नै रहेछ भन्नु हो। त्यसलाई उठेर साथमा लिनु हो, लिएर त्यही आश्रममा गएर अब त्यही मृगको बच्चालाई राजा भरतले संरक्षण गर्न लाग्नु हो।